सबुदिन परी सका सका देश विदेश रे अनेक गुड़िए खबर रही जेपरिक पीएम किसान योजना छात्र छात्री को मिलिब टंका राशन कार्ड एलपीजी गैस विश्वकर्मा योजना भली अनेक गुड़िए खबर रही प्रतिदिन देश विदेश रे खबर देखा आम चैनल को नुआ कर चैनल को सब्सक्राइब कर रखु पाखर बेल आइकन ऑल बटन को प्रेस करंतु जहाँफल कि नुआ नुआ अपडेट आपण मैंने सर्वप्रथम देखिपारे। चलतु दर्शक बंधु आज सकाल न्यूज उपर नजर पकेबा। दर्शक बंधु प्रथम खबर आसला सुभद्रा योजना को नहीं उप मुख्यमंत्री बड़ घोषणा मार्च 31 पर एबे 1 and 2 सर्वे आरंभ करा जिवो। द्वितीय किस्त 1 लाख महिला वंचित होइतिया बेले सुभद्रार सर्वे करा जिवो। उप मुख्यमंत्री परिडा कहवा अनुसार राशन कार्ड और आयतम तालमेल अभाव 1 लाख महिला वंचित होइचंती तेणु सर्वे परे पुणी सुभद्रा योजना टंका मिलिबो। दर्शक बंधु प्रथम खबर आसला गैस सिलेंडर को नहीं बड़ खबर। घरे गैस और व्यवसायी रोषे गैस उपरे सिलेंडर पिछा 50 टंका वृद्धि करिसंती। यह सहित पेट्रोल और डीजेल उपरे लिटर पिछा एबे टिकस रे 2 टंका बढ़ी। परवर्ती खबर आसला पाणीपाग को नहीं बड़ खबर। सूचना अनुसार ओडिशा रे पड़बनी लघुचापर प्रभाव किंतु 18 तारिख में कालबैशाखीर 17 सूचना जारी करा जायछि। जिला गुड़िक रखा जायछि 22टी जिला को नहीं आसंता 24 घंटा माध्यम रे बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा कटक जगतसिंहपुर पुरी खोर्धा नयागढ़ गंजाम गजपति बालेश्वर मयूरभंज केउंझर रायगड़ा कोरापुट मालकानगिरी एवं नवरंगपुर जिला को नहीं कालबैशाखी प्रभाव सहित झड़ पवन हेबार संभावना रही। परवर्ती खबर आसला खूब शीघ्र बाजार को आसिबो ओमफेड्र एबे चॉकलेट। सूचना अनुसार एबे ओमफेड्र चॉकलेट को नहीं मध्य बिक्री करिवार अंटा भिड़ुछि। आसंता 4 मास भितर बाजार रे एबे पानी बिक्री आरंभ करदेव बोली ओमफेड बोली सूचना मिली। परवर्ती खबरटी आसला ओडिशा रे सुभद्रा योजना पाई 1000 रु अधिक पुरुष माने आवेदन चाष समय जना पड़िथिला। एही योजना अंतर्गत 21 60 वर्ष पर्यंत महिला को वर्ष को 10,000 टंका देवार योजना रही। एने ऑनलाइन आवेदन करने थिबा बेले किछि पुरुष टंका लोभरे ऑनलाइन आवेदन करिथिबार जଣା पड़िथिला। एहाकू सेमाने एबे बाद पकाइथिबार सूचना मिलिछि। परवर्ती खबर आसला स्कूल एबे छात्र छात्री मानक पई खुशी खबर। 12टा परिवर्ते सकाळ 10टा जाए स्कूल रहिबे शिक्षक। सूचना अनुसार एबे परिवर्तन करागला स्कूल 10टा जाए रहिबे बोली खोर्धा जिला शिक्षक अधिकारी पक्षरु एबे चिट्ठी लिखा जायछि। परवर्ती खबर आसला राशन कार्ड धारी को नहीं बड़ घोषणा। जदि आपण माने राशन कार्ड रे पाउछंती आ राशन कार्ड रे कटि जियो बोली द्वंद्व अछंती तेबे आपणकर पई खुशी खबर आसला राशन कार्ड को नहीं। रोजगार कम थिबा लोकंकर राशन कार्ड कटिबनी केवल बड़ चाकरी करिथिबा लोकंकर राशन कार्ड कटियो बोली खाउटी जुगाण मंत्री कहिसंती। गाँ मानकरे मासक 10,000 आय सह मासक सहर रे 15,000 आय करुथिले कार्ड कटिजियो बोली जो चर्चा हेउची सेमिति किछि हेबनी बोली मंत्री कहिसंती। परवर्ती खबर आसला सरकारी चाकरी करथिले केंद्र सरकार बड़ उपहार महंगा भत्ता 2% को नहीं केंद्र सरकार मंजूरी करिसंती। कर्मी और पेंशन भूमि डीए और पेंशनधारी महंगा भत्ता को 53% रु एबे 55% वृद्धि होइछि। परवर्ती खबर आसला कृषि विधाय निधि योजना। योजनारे वरदान साजिची कृषि दिव्य निधि योजना। योजना माध्यम सरकार तरफ 53 कोटी 57 लक्ष 54 हजार टंकार एबे आयोजन करिसंती। ओडिशा सरकार कृषि और कृषक शक्तिकरण विभाग अधीन सीएम किसान योजना और
ଯୁକ୍ତକାରୀ ପଦକ୍ଷେପ ନେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ପୋଷ୍ଟ ଅଫିସ ଆଣିଲା ମାସକୁ ମିଳିବ 9,000 ଟଙ୍କା। ଅକ୍ଟୋବର ନେଇ ଡିସେମ୍ବର ପାଇଁ ଏହି ସୁନାରେ 7.4% ରହିଥିଲା। ତେବେ ଗୋଟିଏ ଆକାଉଣ୍ଟରେ ଯଦି ଆପଣମାନେ 9 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିନିଯୋଗ କରନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ 15 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପାଇବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ରାଜ୍ୟରେ ଆଉ 8 ନୂଆ ସହରରେ ଗଡ଼ିବ ଆମ ବସ। ସେହିପରି ଅନୁଗୁଳ, ଝାରସୁଗୁଡ଼ା, ଯାଜପୁର, କେଉଁଝର, ବାରିପଦା, ଜୟପୁର, ବାଲେଶ୍ୱର ଓ ରାୟଗଡ଼ା ଭଳି 8ଟି ସହରରେ ଆମ ବସ୍ ଚଳାଚଳ କରିବାକୁ ବୈଠକରେ ଯୋଜନା କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ବଢ଼ିଲା ସୁନା ଦର। ଦେଶରେ ରାଜଧାନୀ ଦିଲ୍ଲୀରେ ସୁନାର ମୂଲ୍ୟ ଲଗାତାର ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ପାଇଁ ମହଙ୍ଗା ହୋଇଛି, ଯାହା ସୁନା ଏବେ ପୁଣି 91,000 ଟଙ୍କାରେ ଅତିକ୍ରମ କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ବଡ଼ ଘୋଷଣା। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଗାଁରେ ରହୁଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲୋନ୍ ଯୋଗାଇ ଦେଉଛନ୍ତି ସରକାର। ବୟସ 18 ବର୍ଷ ହୋଇଥିଲେ ଆପଣମାନେ 25% ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରିହାତିରେ ମିଳିବ 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଋଣ। ହିତକାରୀଙ୍କୁ କୌଣସି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେବାକୁ ପଡ଼ିବନି। ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ଓ ସହର ଅଞ୍ଚଳରେ କାରିଗରୀମାନେ ବେକାରୀ ଯୁବକମାନେ ଏନେଇ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିପାରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ମହିଳା ସୈନ୍ୟରେ ମହିଳାଙ୍କୁ ମିଳିବ ଏଣିକି 2500 ଟଙ୍କା। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଯେଉଁ ମହିଳାମାନଙ୍କର ବୟସ 20ରୁ ନେଇ 49 ବର୍ଷ ହୋଇଥିବ ଏହି ଛୁଆଁରେ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଏଥିରେ ଆପଣଙ୍କର ମାନଦଣ୍ଡୀୟ ଡକୁମେଣ୍ଟର ଆପଣଙ୍କର ଆଧାର କାର୍ଡ଼, ସାର୍ଟିଫିକେଟ୍, ପାସପୋର୍ଟ ସାଇଜ ଫଟୋ, ଇନକମ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଆବଶ୍ୟକ ରହୁଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ବଡ଼ ଘୋଷଣା। ବରିଷ୍ଠ ନାଗରିକଙ୍କୁ ପ୍ରତି ମାସରେ ମିଳିବ 3,000 ଟଙ୍କା। ରାଜ୍ୟ ସରକାର ଆଣିଲେ ଏବେ ଏହି ଅଧୀନରେ 60 ନେଇ 69 ବର୍ଷର ବୟସଙ୍କୁ ସହାୟତା ରାଶି 2,000 ଟଙ୍କାରୁ 2,500 ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ 70 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ବୟସ ହୋଇଯାନ୍ତି ତେବେ ସେମାନଙ୍କୁ 3,000 ଟଙ୍କା ମିଳିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ଏଟିଏମ୍ରୁ କ୍ୟାସ୍ ଉଠାଇବ ହେଲା ମହଙ୍ଗା। ଏଣିକି ପ୍ରତି ଟ୍ରାଞ୍ଜାକ୍ସନ୍ ପାଇଁ ଲାଗିବ ଚାର୍ଜ। ରିପୋର୍ଟ ମୁତାବକ ଏଣିକି ଏଟିଏମ୍ରୁ ଟଙ୍କା ଉଠାଇଲେ 17 ଟଙ୍କା ଚାର୍ଜ ଦେବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା। ମାତ୍ର ଏବେ ମେ 1ରୁ ତାହା ବୃଦ୍ଧି ପାଇ 19 ଟଙ୍କା ହୋଇଯିବ। ସେହିପରି ଗ୍ରାହକ ନିଜ ବ୍ୟତୀତ ବ୍ୟାଙ୍କର ଅନ୍ୟ ଏଟିଏମ୍ର ବାଲାନ୍ସ ଉଠାଉଥିଲେ ବା ପୂର୍ବରୁ 6 ଟଙ୍କା ଚାର୍ଜ ରହିଥିବା ବେଳେ ଏବେ ତାହା 7 ଟଙ୍କା ହୋଇଯିବ ବୋଲି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ସ୍କୁଲରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର। ସ୍କୁଲରେ ମିଳିବ ପୋଷଣଯୁକ୍ତ ଲଡ଼ୁ ପାଇବେ ସପ୍ତାହରେ 3ଟି। ସ୍କୁଲ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ନେଇ ଏବେ ଲଡ଼ୁ ଦେବା ପାଇଁ ସରକାରଙ୍କର ନିଷ୍ପତ୍ତି। ଗୋଟିଏ ସପ୍ତାହରେ ପିଲାଙ୍କୁ 3ଟି ଲଡ଼ୁ ମିଳିବ। ପ୍ରଥମରୁ 10ମ ଶ୍ରେଣୀ ପିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍କୁଲରେ ଲଡ଼ୁ ମିଳିବ। ସମସ୍ତ ଜିଲ୍ଲାଙ୍କୁ ସ୍କୁଲ ଓ ଗଣଶିକ୍ଷା ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ଚିଠି ପଠା ସରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ରାସନ କାର୍ଡ଼କୁ ନେଇ ବଡ଼ ଘୋଷଣା। ରାସନ କାର୍ଡ଼ରେ EKYC କରିବାକୁ ନେଇ ଏଣିକି ଆସିଲା ଦାରିଦ୍ର୍ୟ ସୀମାରେଖା ତଳେ ଥିବା ଆବଶ୍ୟକ। ମାଗଣା ରାସନ ଚାହିବାକୁ ହେଲେ ଆପଣମାନେ ଏବେ ନିୟମିତ ଜାଣିଥିବେ EKYC କରିବା ବାଧ୍ୟତାମୂଳକ ହୋଇଛି। ସରକାରଙ୍କ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଯେ EKYC ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ସମୟ ସୀମା ପରେ ଯେଉଁମାନେ ଏହା କରିବେ ନାହିଁ ସେମାନଙ୍କ ରାସନ କାର୍ଡ଼ ରଦ୍ଦ ହୋଇଯିବ ଓ ମାଗଣା ରାସନ ସହ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସୁବିଧା ମିଳିବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଆସିଲା, ଗର୍ଭବତୀ ମହିଳାଙ୍କୁ ନେଇ ସରକାର ତରଫରୁ ଏକ ବଡ଼ ଘୋଷଣା। ଗର୍ଭବତୀ ମହିଳା ଥିଲେ ଏଣିକି ମିଳିବା ପାଇଁ ଯାଉଛି 21,000 ଟଙ୍କା ପାଇବେ। ପ୍ରଥମ ଥର ଉପସ୍ଥିତିରେ 1 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ବଜେଟ୍ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ଏଣିକି ମହିଳା ସୈନ୍ୟରେ 5,100 କୋଟି ଟଙ୍କାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯିବ। ମହିଳାମାନଙ୍କୁ ପ୍ରତି ମାସରେ ଗର୍ଭବତୀ ଥିଲେ
तो सेमानंकु 2500 टंका लेखाए दिया। परवर्ती खबर आसला महिला समृद्धि छुआरे मासकु मिलिबो 2500 टंका। यह केउमानकु पाइबे जानि रखंतु। जो महिला प्रति मासरे 2500 टंका लेखा पाइबे सेमाने आवेदन करिया पई चाहुतिले 20-49 वर्ष महिला समृद्धि छुआरे आवेदन कले आवेदनकारी भारतीय नागरिक होइतिबा जरूरी एवं सेमानंकु एणिकी 2500 टंका लेखाए सरकार तरफ दे सूचना मिली।